त्याना किने रे बुझाजी तो तावी नहीं ए बिल्कुल नहीं गया मैं मुले भी ना आहा जदी राखी ना बुता ए তুই হেনটা করে মাকে রাখে সকাল পানি শুনে আর কে তা যাবে যদি মাকে রাখি দেবো ঠিক আছে রসাই ফসাই ফসাই রসাই ए কি রাখি দে যে না গো মা ও ই মা প্রমাণ কে ব্যাট কে রসাই বসাই রাখছো হামটা সেটা ইরা কাজ গো সরবাইজু কাজ গো এটা আমরা করি দিব এ এবে মহাপুর মহাবিয়াস উপরে থাই করি ফসা ফুসি হেলা গে ই নরমন হাতে বসে উঠিয়া পড়ে সরবাইজু উঠি তোমার আর তো ঝগড়া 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 মানে যে না গো আরে দুইটা তিনটা না সত্যি আগো দিলা হেনতা নাই সেই মাছরানে ছিলে হেলে সেই বাবার ধমকে আই যাচ্ছে নিজে হ্যাঁ এটা তো গঞ্জুয়া বাবা হ্যাঁ কেন মশান কোদারে হ্যাঁ কি কেন গঞ্জুয়া লাগে একদিন তাকর ভাষা শোনাও আহা হে বাবা ওহান বলে গুলাপি করে শুয়ে দিই তুই দিছে দিলাই বাবা কে দিয়ে কেতা ডাকমি একে কোলেই কে ডাকি দে কা বলো একে কোলেই কে ডাকি দে এ ওই क्या থ্যাংক ইউ হেতা ওই কে রাখ কামান সরবাইজু কামান। বাবা কে দে কোলে কে ডাকি দে কোল কে ডাকি দে বাবা কে হেতা নাই বল কে শুনে তো কে তোমরা পहला वाला कहां के डाकी जाओ पहला देता है मां के डाकली हाँ, हाँ। पापा के डाकली हाँ। भाई के डाकली हाँ, हाँ। कोहे के डाकली हां फिर भी जे सुने ना का सुनबे हाँ। तू ई का के जना आलू नहीं। ई का देवत के डाकलू बे मां जनता है नहीं हेता डाकली सता डाकलू सते। जे सुने तो साबरो सदी के देवत के डाकलू नहीं सुन ले कि महादेव बाबा के डाकलू नहीं सुन ले कि शिव बाबा के डाकलू नहीं सुन ले हमें गुटे काम करना चाह मां क्या काम बोलছে जदी नहीं बाबा सुन ले ए हमें सुइमा चाह ए ओई क्या सुइले काम मां को की है ए माजरे तपस्या करछु उजागर रहु तू नहीं सुन ले हे सुइमा हाल ताला बोलछे ते लाजो नहीं हेता डावला आगो अरे नहीं कर गुलगुला होय हमला अरे जहां चली जीवन होला कबड़ी वो क्या ये खाला है वाली सत्य अरे के आता करी आची जमाओ अरे गुड़ी धान के तोर अरे अरे जान बोले जाओ पता जीवन बोले जीवा अरे जीवन बोले कायरा ताना हेवा अरे जान बोले कायरा जीवन बोले जीवा अरे जीवन बोले कायरा ताना हेवा मामू ओ अरे गंजुआ बोले मारो खाना है यू आगो ओ तो भाई मामू ना सुन हां हां रे काहरा हां तुम्हारी हाथ गुलगुला ले तिलम खिचलु न वो सत्य ते राजरे का छुआ अरे जति आवा तो बोले न मारो अरे भागी जाची मामू के मोरो सुनले को पिला मामू सत्य से निकास नहीं कूदेगा जी तो ते लाजो नहीं का करबो के पिला बसी रहला रुरल जदी चालवा हमरा केता लाग हाय हाय हैं जगह में जीत लगा हां चल चल खाती लाई पहुंचो टेले पड़े सत्य जनाबो आ जदी ना सुने सुन दे थोड़े रा जदी ना सुने तमे गुडी केता बुझाइए तारपर जाको तुम से কথা सत्य के आगो आ ओए आ बोला